हाय हेलो नमस्कार मु सरस्वती मु पुणी आसला आउनी ब्लॉग रे अब आपण समस्त केमती अच्छे मु तो भल अच्छी आशा करछि आपण समस्ते मो भलिया भल रे थिबे आज ब्लॉग रे किछि कहबिनी निज कथा निजे कोन कहबी जहा हो ब्लॉग रे हो Common wise, this compass. आस आपण को आमे स्वागत करूछु तो जैकेट खुल दो हम मिनी ब्लॉग रे आस जैकेट खुल दो यार प्रोग्राम सिस्टम फाड़ देंगे सिस्टम फाड़ देंगे तनाव दफा से पीछे बाबू गिरा कुछ सिस्टम आइबे Please side guys. इचारा खाली खबर काटिंग वाला ए थोड़ी ठिया ले देली बापू एटा काई दियासली में घर पे आ जाना किरा हां नहीं चल कमिस एस्टा कोन लगे मी सरस्वती रे सरस्वती मने सरबत करबा ना सरबत ले कहे एस्टा लोग बाबू रे बोलेगा हम तो सरस्वती कहली ताऊ स्पेलिंग भी माने बताई एस्टा का छाते एस्टा छाते जागा लानी बोले ना जागा को वीडियो पळेबो बात मत करो उके नहीं खिला ब्रा उके हला उके रो लगे थारो तो ए पड़े चल पड़े तो मोबाइल ला छाड़े हला यार मोबाइल ला दूरे दियो एटा लगाना एटा कैपटा लगाना आगे कैपटा आगे अरे येरा उठुंडा उठा आगे चलेटा बढ़िया तो नहीं उठे दे देने भल लगे चलो मोबाइल पर के लग तो ऐड कर दीजिए ऊपर के 60 पैसे लगा पर के लगा डायमंड गोल्ड एटा गिफ्ट दे 25,000 के लिए सारा दियो बस दे नको रो नहीं नको ना डरो तो देख के क्या ऑन करबे कैमरा ऑन करी एटा वीडियो मोड है चलो यार उनके उल्टा करबे Happy birthday to you. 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 कौन भी बोल दे ना उतना बोल कर दो हवा दी कर बेसी कौन बढ़िया कर दे तो Happy birthday to you. कौन भी बोल दे ना उतना बोल कर दो हवा दी कर वीडियो बेसी कौन बढ़िया कर दे तो बेटी वीडियो एटा केकटा पीस करी काटिस खाइस तापरे खाइस अब तो देन तो हम खाइ देला आड़ी दीजिए खाए बाबा देखो ना टिकटक आसी ना वीडियोटा अंधा बताओ जी केडे भल लागे एटा नी चॉकलेट
ନାଇଁ ଏଟା ଚକୋଲେଟ ନାଇଁ ଆଉ ଗୋଟେ ପାଉଡର ନା ଚକୋଲେଟଟା ଖାଇ ସାର ତାପରେ ବାନା ଆସିଲାଣି କଣ ଡାକିଛୁ ନା ଡାକିଯିବେ ମୁଁ ଖାଇବିନି ତୁ ତ ବାହାରୁ ଖାଇବିନି ଆଇଁଷ କରୁଛି ଆଇଁଷ କୋଉଠି ଆଇଁଷ ପଡିନି ଆମେ ତ ଖାଇବିନି ଆଗେ ଆମେ ଆଗେ ତମେ କଣ ବାବା ହଉଛ କି ମୋ ଇଏ କହିଲା କହିଲା ନନଭେଜ ଟା ନାଇଁ ତମେ ଖାଇବନି ବୋଲି କାଳେ ବେଶୀ ଖାଇଦବ ନନଭେଜ ଟା ତୁ ଖାଇଥିଲୁ କି ତାହେଲେ ସରିଗଲା ଗେଞ୍ଜିରେ ଲାଗି ସାରିଲାଣି ଗେଞ୍ଜିରେ ଲାଗି ସାରିଲାଣି ପୁଛି ଦେ ଦେଖା ହେଇନି ନାଇଁ ଚାଲଟା ଦେଖା ଇମା କିଏ ଗଲା ଭିତରେ ନାଇଁ ଟୋକିଟା ଇଏ କରନି ମା ହାତ ଟିକେ ଦେବା କି তুই যেটা করছিস তোই এইটা ভুলে নেই দিও ମାଇ କାନା ଟିକେ ନରଇଲେ ହବ ମୁଁ ଯିବି ନା ଇଏ କରନି ଫଟୋ ଗୋଟେ ଉଠୁନା ସେଲ୍ଫି ଗୋଟେ ଦେଇ ଆବେ ଉପରେ ଲାଗିନି ଗୋଟେ ବାଥରେ ଲଗାনো ଗୋଟେ ବାଥ ଏଇ ଦେଖ ଏଇଟା ଦେଖ ବାନା କରି ଆଉ କଣ ଖାଇବ ଆଉ ସବୁ ନେଇଯାଅ କିଛି କେକଟା କିଏ ଆଣିଥିଲା ଇଏ ଆଣିଥିଲେ ମାନେ ଗୋଟି ଟୁରାକୁ ଟିକେ ହଉ ଟିକେ ଧଳାରେ ପୁଛିବୁ ନା କାଳି ଅଛି ମୋ ତ ନ ଲଗେଇଲି ଜମା ନାହିଁ ମୁହଁ ସାରା କା ଗାଲରେ ଫାଙ୍କା ଅଛି ଆମର ଚଳିବ ତ ଆମର ସ୍ନେହ କାଙ୍ଗର ଲୋକ ସ୍ନେହ କାଙ୍ଗର ସବୁ କାମ ତ ସରିଗଲା ମୁଁ ବି ଚେଞ୍ଜ କରିଦେଲି ଆଉ ମୋତେ ତ ପୁରା ଭୂତ କରିଦେଇଥିଲେ ଭୂତ ଯେଉଁ କରିଦେଲେ ଭୂତ ହେଇକିନା ସବୁ ଘର ଦ୍ୱାର ଆଗେ ନିକେଇଲି